हाय एवरीवन, जोहार सबका के। तो सबका के स्वागत है हमार आरेकटा नतून ब्लॉग शशिकांत ब्लॉग्स में। आरो এটা चलते हमनी के पवित्र आघुन मास, पथार से सोना गुटी करे एक समय। এখন বর্তমান ধান পাকলে सब कोई निजर निजर पथार से धान काटत हेन। आरो तो हमियो थोड़ा रको खेती करी, तो आज हम जाएगा पथार दिকে, थोड़ा धान गुला किरकम है पाइखेन নাই थोड़ा देखा होगा। तो दोस्तों, चलो देरी नहीं करते हुए ब्लॉगটা आरंभ करबो। এই तहनी स्कूल नहीं जा। तो এখন हम नाम गेली धान पथार में। तो देख पाते तहनी हिंदे धान कटाई गेली पूरा। हाय, बहुत कड़ा रद देते, एकदम ऊपर दिকে देखे के नहीं पड़ते। तो पहुँचाली हम এখন हमनी के पाथारটা ওই কারেন্ট খোঁটাটা দেখাতে, ও কারেন্ট খোঁটাকে ऊपर के লাগে পাথারটা। ইট লাগে পাথারটা। धानटा तो पूरा हो ही जाए, काटे के लिए हो गेली। एक पाक घूर के देख लेगा। तो देख पाता हमारे पीछे दिखे हमने के पथारटा। यहाँ प्राय धान उतना भाल ना होला, किंतु एबार थोड़ा पानीटा बेसी पाले, वैसे एबार आगे से थोड़ा भाले है धानटा। तो चल ठीक है, इतनाटाও बहुत। तो একের আগে জনটা তখনই পাথার দেখলা, ওটা রহে কারেন্ট খোটার সামনে একদম মাঝ পাথার में। আর এখন জনটা हम দেখাই जाती, ওটা आहे हमनी के 152 नং national highway road के किनार में। देख पाथा तो নিয়ে এটা ফোর লাইনটা गाड़ी অহা যাওয়া করতে। আর ইট লাগে हमर পাথার ইসরাম। धान तो बहुत धुनिया है, किंतु हियाँ गोरू ढुक के बहुत नष्ट कर दे है, एकदम किनार किनार गोरू खाई के आदाय कर दे है। देख पाथा तहनी एकदम किनार किनार एगला सब गोरू खाई दे है, देख पाथा। এরকম দেখলে সে মনটা বহুত বেয়া লাগলা, কাহে বহুত কষ্ট করে খেলা खेती করে কাছতে। আর আদমিন সব যদি গরু জব্দ করকে না রাখবেন, খোলা ছাড় দেবেন, আর আদমি खेती পাথার এরকম নষ্ট হয়ে হলে কি। तो दोस्तों, यहाँ के धानटा तो उतना भाल से नहीं पाई है, किंतु पाथाटा के अवस्था देख के यहाँ के धानटा काटे हुई प्राय এটা আর এক हफ्ता मान पीछे काटे लगी, किंतु एक हफ्ता समय देखते देखते हमार यहाँ गोरू छागली खाई के सब धान खत्म हो जाए। तो आरो वेट करे नहीं पारेगा, काल से এটাকে কাটুয়াই देगा। आरो এটা লাগে কৈলাनी पाथार, इकेर पीछे हम এখন जाएगा 20 नंबर पाथार हुआ। तो हम এখন কৈलानी पाथार से निकल के आई गेली, এখন घर जाएगा, एक गिलास पानी खाएगा और बाइक लेगा और जाएगा 20 नंबर पाथार। তো এখন আমার হয়ে গেলে পানি খাওয়া, এখন বাইক লেগার सीधा 20 নম্বর পাথার। तो देख पाता हम এখন I पहुँच গেলি 20 নম্বর পাথার। খুব সুন্দর ধান হয় কিন্তু দেই। পাথা তো এটা আমার পেছে দিকে আমার পাথারটা ইয়ে সব দিকে একে সমান ধান আহা, কোনো দিকে মার নাই খাহি। যেতনাটা কষ্ট করি কষ্ট করল ফলটা পাই এরকম লাগত হইবার। আর ইকের প্রায় 2-3 মহিনা আগে আমি একটা ভিডিও দিয়ে রही কুঠিয়া পৌঁছাই পাথার মে। তো একে খাঁটু বকাম ঢুক जहाँ কুঠিয়া পৌঁছাই রही, ও পাথারটা এটাই লাগে। তো এখন রয়ে গেলে আমার দাদাকে পাথার। হিয়া সামনেই আমার দাদা একটাকে পাথার है, তো ওটাও দেখ লেগা টুকুন কীরকম হয়। তো हम এখন I গেলি পাথার সুইট के रास्ता में। পাথার দেখ के बहुत फुर्ती लाग গেলি, যেরকম ধান হয় এবার। তো এখন খারিয়ান গিলা লিস লুসুকে রেডি করে হই, ধানটা কাটেকলে হয়ে আলি। তো ভিডিওটা में हटाई रहे। तो এখন जाके ভিডিওটাকে এডিটিং করে स्टार्ट करे लगी। वीडियो शूट करे जितना मेहनत ना लगला ना, उतना एडिट करे मेहनत लगला। काहे तो जितना समय दे के एडिट करे पारबे, ভিডিওটাকে কোয়ালিটিটা उतना बढ़िया হইলা। আর ভিডিওটাকে এডিটিং हम নিজেই খুদ করিলে, বহুত মেহনত করে হইলে একটা ভিডিও यूट्यूब में अपलोड करे কাস্তে। তো প্লিজ ভিডিওটাকে লাইক করবা, কমেন্ট করবা আর তনিকে সংতি গিলাকে শেয়ার করবা। আর এহে রকম हमर ভিডিও গিলা পাতে রহ কাস্তে हमर চ্যানেলটাকে সাবস্ক্রাইব করবা আর বেল আইকনটাকে দবাই के ऑल कर लेबा। ফলে से तहनी लगे लगे हमर वीडियो के नोटिफिकेशनটা পাই যাবা। আর ডেইলি ব্লগ बनाए के চেষ্টা তো কইলা, কিন্তু हम নাই পারিল। ব্লগ তো बनाई लेला, কিন্তু एडिट करे একটা সময় লাগ जाला, ওইসে हम डेली अपलोड देख नहीं पारिला। घर चलाए कास्ते काम भी करे खइला। আর बता देती, हम একটা पेंटर लगी। स्कूल में चाहे कोनो वॉल पेंटिंग हो, ওইগুলা काम हम करीला। हमर यूट्यूब में आरेकटा आर्ट चैनल है, हुआ हम आर्ट माने फोटो ड्राइंग करीला। ओकर लिंकटा हम नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देगा, तनी हुआ जाके चेक कर लिख पारबा और पारले से ओ चैनलटा को सब्सक्राइब करबा। तो दोस्तों, वीडियोटा के इतना में समाप्त करबो। तो आको लग पाबो नेक्स्ट ब्लॉग में। सेकंड तक ले जय हिंद, वंदे मातरम।